तो चलिए, बहुत प्यारा सा एक भजन की ओर और हम आगे बढ़ें। काली कमली वाले मेरा यार है। भगवान के साथ हम लोग मित्रता कर लें तो निसंदेह हमारा आधा क्या, पूरा दुख स्वमेव समाप्त हो जाएगा। आइएगा, ताली बजाते बजाते सभी भजनों का आनंद लेंगे। बढ़िया माहौल, मैं समझता हूँ कि आज पठारीडीह के माहौल दिव्य रहे। अइसे माहौल बनना चाहिए कि जे कथा पंडाल में नहीं आए हे, ओला बिल्कुल वे बात के बाद में दुख लगे कि काश वो इहाँ रहतिस। आप सब ओकर भरपूर आनंद लेना, जतका बैठे हो सबके सब। चलिए, रेडी, एकदम उत्साह रहना, एनर्जी। चलिए, रेडी। काली कमली वाला मेरा यार है, मेरे दिल का मोहन तू दिलदार है। क्या बात है! काली कमली वाला मेरा यार है, हाँ, काली कमली वाला मेरा यार है, मेरे दिल का मोहन तू दिलदार है। क्या बात है! मेरे दिल का मोहन तू दिलदार है। काली कमली वाला मेरा यार है, मेरे दिल का मोहन तू दिलदार है। तू मेरा यार है, मेरा दिलदार है, तू मेरा यार है, मेरा दिलदार है। हमर भूपेंद्र भाई ह बार बार ताली बजाओ काबर कथे, या हमर मंडली वाला मन मंच में बैठ के आप मन ला बार बार ताली बजाओ काबर कथे जानथो? हमन ला अच्छा लागही कि नहीं कहय? अरे ताली बजाए से क्रांतिकारी फायदा हे। विज्ञान भी ये बात ला प्रमाणित कर चुके हे, योग तो प्रमाणित करे हे, साइंस भी प्रमाणित कर चुके हे कि जे व्यक्ति ईमानदारी से ताली बजाथे ना, ओला कभी लकवा, वो हार्ट अटैक नहीं आए। वो कैसे मालूम हे? ये शरीर के अंदर जितना नस हे, जितना नाड़ी हे, ओकर मेन पॉइंट उंगली मन में हे। ये दोनों टकराथे आपस में ना हाथ, तो ब्लड सर्कुलेशन सही रहिथे। और जेकर ब्लड सर्कुलेशन सही रही, ओला कभू हार्ट अटैक और लकवा नहीं हो सके सज्जन। तो इतना फायदा हे, तो आप मन कंजूसी करथो। चलो हाथ उठाओ सबके सब, सबके सब, कैमरा वाला भैया सबके फोटो लेना। हाँ, सब लोग ताली बजाना है एक साथ। रेडी, 1, 2, 3, 4। मनमोहन मैं तेरा दीवाना, गाऊं बस मैं यही तराना, गाऊं बस मैं यही तराना, गाऊं बस मैं यही तराना। मनमोहन मैं तेरा दीवाना, गाऊं बस मैं यही तराना, गाऊं बस मैं यही तराना, गाऊं बस मैं यही तराना। श्याम सलोने तू मेरा मेजबान है, श्याम सलोने तू मेरा मेजबान है, मेरे मन का मोहन तू दिलदार है। ओ काली कमली वाला मेरा यार। हकदार हे। श्री राधे। तू मेरा मैं तेरा प्यार, ये जीवन अब तेरे सहारे, ये जीवन अब तेरे सहारे, ये जीवन अब तेरे सहारे। तू मेरा मैं तेरा प्यार, ये जीवन अब तेरे सहारे, ये जीवन अब तेरे सहारे, ये जीवन अब तेरे सहारे। श्याम सलोने तू मेरा पतवार है, श्याम सलोने तू मेरा पतवार है। जय जय श्री राम। मन का मोहन तू दिलदार है। हाँ, मेरे मन का मोहन तू दिलदार है। दिल में तू श्याम नाम की, दिल में तू श्याम नाम की जरा ज्योति जला के दे। आएगा, आएगा, आएगा मेरा सांवरा, दिल से बुला के दे। आएगा मेरा सांवरा, दिल से बुला के दे। दिल में तू राम नाम की, दिल में तू राम नाम का ज्योति जला के दे। आएगा, आएगा, आएगा मेरा सांवरा, दिल से बुला के दे। आएगा मेरा सांवरा, दिल से बुला के दे। किस्मत के ताले खोलना बाबा के हाथ है। ओ भक्तों बाबा के हाथ है, ओ भक्तों बाबा के हाथ है। एक तेरे कष्ट मेटना पल भर की बात है। ओ भक्तों पल भर की बात है, ओ भक्तों पल भर की बात है। किस्मत के ताले खोलेगा, किस्मत के ताले खोलेगा, जरा ताली बजा के दे। दोनों हाथ ऊपर उठा के बुलंद आवाज में कहिएगा, जय जय श्री राम। जोर से आवाज लगाइए, हर हर महादेव, हर हर महादेव। होगा असर दुआ में तो बोलेगी मूर्ति, ओ भक्तों बोलेगी मूर्ति, ओ भक्तों बोलेगी मूर्ति। जीवन में जो कमी है श्याम कर देंगे पूर्ति, ओ भक्तों कर देंगे पूर्ति, ओ भक्तों कर देंगे पूर्ति। खुशियों से झोली भर देंगे। भर देगा तू झोली फैला के दे। आएगा, आएगा, आएगा मेरे राम जी, दिल से बुला के दे। आएगा मेरे राम जी, दिल से बुला के दे। आएंगे मेरे राम जी, दिल से बुला के दे। आएंगे मेरे राम जी, दिल से बुला के दे। आएंगे मेरे राम जी, दिल से बुला के दे। बोलिए राजा रामचंद्र की जय हो। आदरणीय संतगण, मेघनाथ के द्वारा जब ब्रह्मास्त्र के प्रयोग करथे, ब्रह्मास्त्र के संधान करथे, तो हनुमान जी महाराज पेड़ में चघे रहय ना, ओला जब वो बाण हे जब लगथे ना, तो पेड़ से अब हनुमान जी सोचथे, ये ब्रह्मास्त्र के अगर मैं हा नइ मानत हों एकर बात ला, तो एकर महिमा हे तौन, एकर अपार महिमा हे तौन मिट जही। एकर कारण वो स्वीकार करिस, ब्रह्म बान कपि कहूँ तेहि मारा और परतिहुक बार कटुक संघारा। हनुमान ला जब ब्रह्म बाण लगथे भैया, ब्रह्मास्त्र लगथे, तो वो पेड़ में चढ़े रहय, वो पेड़ से नीचे गिर जथे। अउ गिरथे ना तो कतको झन राक्षस मन हे तौन ओकर शरीर के अंदर चपका के मर जथे। तेहि देखा कपि मूर्छित भयो अउ नाग पास बांधि ले गयो। गोस्वामी तुलसीदास जी महाराज लिखथे, हनुमान जब मूर्छित हो गे, हनुमान जी हे तौन बेहोशी के हालत में हो गे ना, तो ओला मूर्छित समझ करके मेघनाथ हे तौन नाग पास में बांध करके लेग जथे। इही बात ला भगवान भोलेनाथ हे तौन माता पार्वती ल बताथे, कथे, पार्वती, जासु नाम जपि सुना भवानी। अरे जेकर नाम ला जप करके, जेकर नाम के स्मरण करके विवेकी मनुष्य मन हे तौन, ज्ञानी पुरुष मन हे तौन, ए संसार के जन्म अउ मरण के बंधन से छूट जथे, आवागमन के बंधन से मुक्त हो जथे। ओकर दूत हे तौन काकरो बंधन में आ सकथे का? ओकर काकरो बांधे ले बंधा सकथे का? तास दूत की बंध तरु आवा, अब प्रभु कारज लगि कपि बंधावा। भगवान के कार्य करे बर, अपन स्वामी के कार्य करे बर, अपन मालिक के कार्य करे बर हनुमान जी हे तौन स्वयं बंध के कहाथे। हनुमान हे तौन अपन आप ला स्वयं बंधा लिस ओहा। मेघनाथ में सामर्थ्यता नइ रिहिसे कि हनुमान जी महाराज ला नाग पास में बांध दे। कपि बंधन सुनि निश्चर आए, अउ कौतुक लागि सभा सब आए। कपि बंधन, बेंदरा बंधा गे कहिके सब राक्षस मन सुनिस ना, तो राक्षस मन हे दौड़ के आवत हे। जइसे प्रकार कोई मदारी आथे तमाशा देखाय बर, अउ हमर गांव के जम्मो झन नर नारी मन जाथन देखे बर ना, वइसने बरोबर भैया, बिल्कुल तमाशा बरोबर। वो जब हनुमान जी ला बांध के लेगे हे, तो वहां के लंका नगरी के राक्षस राक्षसिन मन हे तौन आ हे। दसमुख सभा दीख कपि जाई, कही न जाए कछु अति प्रभुताई। हनुमान जी जा करके रावण के सभा ला देखथे भैया, रावण के अत्यंत प्रभुता अउ अत्यंत ऐश्वर्य ला देखथे ना, ओला कुछ कहे नहीं जा सके, अवर्णनीय कहाथे। कर जोरे सुर दिशि विनेता, इंद्र, वरुण, कुबेर, जतका भी दिक्पाल हे, अग्नि देवता, वरुण देवता, सब देवता मन हे तौन ओकर राज्यसभा में हाथ जोड़ के खड़े हे रावण के आगू में। जतका 33 करोड़ देवता हे ना, एकदम भयभीत होकर के, डर्रा करके रावण के सभा में, राज दरबार में खड़े हुए हे। अउ रावण के भौं ला ताकत हे, देखत हे, कुछ हमर मन से गलती तो नहीं होत कहिके। देखि प्रताप न कपि मन शंका, अउ जिमि यह गिहन महु गरुड़ शंका। लेकिन हनुमान जी ला जरा सी भी डर नहीं हे। हनुमान जी महाराज एक दाना नहीं डर रहिस। जइसे प्रकार गोस्वामी तुलसीदास जी महाराज हे तौन उपमा अलंकार से सुसज्जित करके हमन ला बताए के प्रयास करथे। जइसे कतको बड़े सांप हो, जइसे सबसे छोटे सांप मुसलड़ी, नानचिन मुसलड़ी का। अच्छा, डिस्कवरी चैनल के हिसाब से कतेक तक सांप? हमर पूरा विश्व में 1500 प्रकार के सांप होथे। अब ये 1500 प्रकार के सांप में सबसे बड़े सांप होथे एनाकोंडा। एनाकोंडा के लंबाई ह 60 फीट होथे। 60 फीट आकलन कर लो, मैं कहथों, ये इहां से वो पर्दा से ज्यादा बड़े होही। इतना लंबा रथे सांप ह। तो वइसन जगह भी, सांप के जगह में जाही ना, कोन ह? गरुड़ जी महाराज हे तौन, तो सांप ल डर्राही? वो सांप मन देख के पल्ला भागथे। काबर? गरुड़ हे तौन सांप ल खा देथे, हे नी भाई? सांप ल खा देथे, वो कतको बड़े सांप रहय, चाबही त मर जाही वो। तो वइसने प्रकार भैया निशंक होकर के हनुमान जी महाराज हे तौन लंका नगरी के राज रावण के दरबार में प्रवेश करे हे। अइसे गोस्वामी तुलसीदास जी महाराज लिखथे, अउ का कही आगे की चर्चा एक भजन के बाद। मंडली नइ आहे का? मंडली, हमर बाद वाला मंडली आहे कि नइ आहे? हाँ? अभी आगमन नहीं होय। चलो, कोई बात नहीं, फोन लगाया जाए। मोखा के मंडली ल फोन लगाओ, वहाँ बैठे रहिस होही बाना में, शायद उठ गिस होही। बलदेवपुर मंचस्थ हो गए हे। समय हमला आप ला समझना पड़ही, तीनों मंच एक सूत्र में बंधे हे। जरा सी भी एक जगह अधिक समय होही तो दूसरा जगह मंच रिक्त होही। हम निश्चित रूप से समय ला संतुलन बना के चलत रहबो, तो हमर कार्यक्रम हे तो व्यवस्थित और निर्बाध गति से चलही। बहुत सुंदर संयोजन हे आपके, अउ ये संयोजन के जितना भी प्रशंसा किए जाए वो कम हे। और निश्चित रूप से भगवान के प्रतीक्षा जेन ह ईमानदारी से करथे, भगवान ओकर करा अवश्य आथे सज्जन। राजधानी से सटे ये पठारी डीह, जिहाँ भौतिक और सांसारिक सुख सुविधा परिपूर्ण हे, उहाँ अइसन आयोजन होना, ये आपके एकता, आपके प्रभु के प्रति प्रेम ल प्रदर्शित करथे। निसन आजकल गांव-गांव में सुनता नहीं हे, तुमन तो शहर के तीर में हो, अउ इतना सुनता करके इतना भव्य आयोजन करे हो। जइसे निषाद राज केवट के ऊपर भगवान कृपा करिस, वइसने आप सबके जीवन में भी कृपा करे। आप धैर्य रखो, भगवान निश्चित रूप से आही। इही ल कवि का कथे, राघव रघुराई राम, आवत होही ना, आवत होही ना। बहुत प्यारा से भजन आप सुनिए। सियावर राम राजा राम की जय। राघव रघुराई राम आवत होही जी। राघव रघुराई राम आवत होही जी, ओ राघव रघुराई राम आवत होही जी, राघव रघुराई राम आवत होही जी, ओ राघव रघुराई राम आवत होही जी। आवत होही रे, आवत होही ना, आवत होही जी, आवत होही ना। राघव, राघव रघुराई राम आवत होही जी, ओ राघव रघुराई राम आवत होही जी। जय हो। तोरे अगोरा में रामा रसता निहारों, तरस देखा दे रामा तोर गीत गाऊं। तोरे अगोरा में रामा रसता निहारों, तरस देखा दे रामा तोर गीत गाऊं। आवत होही जी, आवत होही ना, आवत होही रे, आवत होही जी। ओ, ओ, राघव रघुराई राम आवत होही जी। पोरी के दुर्गा तारे, मोर पुरखा तारे, एको घड़िया ते मोर घर बन के पुकारे। पोरी के दुर्गा तोरे, मोर पुरखा तारे, एको घड़िया ते मोर घर बन के पुकारे। तुझको मेरे दिल ने, तुझको मेरे दिल ने पुकारा है बड़ी नाज से, अपनी आवाज मिला दो, अपनी आवाज मिला दो मेरी आवाज से। राघव रघुराई राम आवत होही जी, ओ, ओ, राघव रघुराई राम आवत होही जी। आवत होही रे, आवत होही ना, आवत होही जी, आवत होही ना। राघव, राघव रघुराई राम आवत होही जी, ओ, ओ, राघव रघुराई राम आवत होही जी, ओ, ओ, राघव रघुराई राम आवत होही जी, राघव रघुराई राम आवत होही ना। सियावर राम, राजा राम की जय। आदरणीय सज्जन, गोस्वामी तुलसीदास जी महाराज लिखथे कि कपहि बिलोक दसानन बिहसा कहि दुर्बाद। हनुमान जी ला देख करके रावण हे तौन बहुत ही दुर्वचन कहते हुए खूब हंसथे गा वो। बहुत हंसी उड़ाथे रावण हे तौन हनुमान जी महाराज के। फेर सुत बध सुरति कीन्ह पुनि, अपन बेटा के वध के मृत्यु ला सुरता करके, स्मरण करके रावण के हृदय में विषाद हे तौन उत्पन्न होगे। ओला थोड़ा शोक उत्पन्न होगे। अउ कहाथे का रावण हे तौन, कह लंकेश गवन तै कीसा, अउ कहिके बल घालेसि बन खीसा। रावण कथे, रे बानर, कोन अस तेहा? कहाँ से आएस तेहा? अउ ए काकर बल में तेहा मोर अशोक वाटिका ला, ए वन ला उजाड़ डरे? कीधा श्रवण सुने नहीं मोही, अउ देखेंव अति असंख सुत तोही। अरे बेंदरा, ते मोला नहीं जानस, मोर नाम ल नहीं सुनेस का तेहा? अरे मोर यश ल ते अपन कान में नहीं सुने हस का? अरे सट, मैं तोला अत्यंत निशंक देखत हों, बिल्कुल निडर देखत हों। मोला देख के तोला जरा भी भय नहीं लगत हे, जरा भी डर नहीं लगत तोला। रावण तन हनुमान ल कहाथे, मारे निश्चर केहि अपराधा, कोन सा अपराध करिस मोर निशाचर मन हे तेला, ओला जान सहित मार देस तेहा। काय गलती करिस मोर राक्षस मन हा, जेला ओला मृत्यु दंड देस तेहा। कहु सट तोहि न प्राण, अरे तोला अपन प्राण के डर नहीं रे बेंदरा, है नहीं? तोला तोर प्राण के बिल्कुल डर नहीं रे। लंका नगरी में आके, रावण के देश में आके, ओकरे सैनिक मन ला मारत हस, तोला तो ऐसा झड़काहूं कि भड़के रावण ह। भड़कना छे। हनुमान बर जब भड़के। रावण अउ हनुमान के संवाद चलथे नहीं, लीला हमर गांव होय गा, त आखिरी दसरहा के दिन रहय, रावण के पाठ ले रहय, तेकर तबियत खराब हो गे। ए डहर सुनो न वो, हमन अपन बेरा ल जादा उपराहा बेरा ल बइठत हन, तभो तुमन ध्यान नइ दो, किलबिल, किलबिल, किलबिल करथव। हमर गांव रामलीला होत रहिस नहीं, तो दसरहा के दिन रहय, आखिरी दिन, जे दिन रावण मरना रहय, तउने दिन रावण बने रहय, तेकर तबियत खराब हो गे गा। अब ओला कहूं जूर सर्दी धरे रहतिस, त सिरप विरप पी लेतिस, बुखार उखार हे, सूजी पानी लगवातिस। अब वो बेचारा अपन मारे मरत रहय, वो रावण के पाठ ले रहय, तेला होत रहय पेचिस। अब भगवान मत करे ददा, कहूं पेचिस झन होय, जेला होथे ते जानथे, वो तो उद्दे अवई, उद्दे जवई, धांव धांव अवई जवई मारे हाथ नइ सुखाय ददा। अब वो बेचारा हलाकान रहय, पेचिस के मारे गा। मैनेजर ला कथे, "नहीं जमत सियान, आज मैं लील म निकलेच नइ सकंव भाई, अल्लर पर गे हंव मैं जी।" अब मैनेजर देखिस ओकर हालत ला, लेकिन अब लील हे गा, आज रावण मारना हे, त कोनो न कोनो ला त रावण बनाना पड़ही। गांव भर खोजिस, एक झन बढ़िया मोट डांट शरीर वाला मनखे दिखिस, ओकर नाव रहय खोलबहरा। वो बेचारा मजदूर मनखे, एको कक्षा पढ़े नइ रहय, एक क्लास पढ़े नइ रहय। वो मोट डांट शरीर वाला खोलबहरा ल मैनेजर कथे, "ए खोलबहरा, अरे आज रावण के पार्ट ला तें कर दे न जी।" खोलबहरा कथे, "तोर दिमाग खराब हो गे मैनेजर, मैं ह बिन पढ़े लिखे अनपढ़ आदमी, अब बस्ती भर के रही त का दांत ल निपोरहूं मैं, रावण के पार्ट लूहूं त कहीं न कहीं मोला बारता मारता बोले लागही।" मैनेजर कथे, "तें हाथ कची, हम तोला सब सिखो देबो। लीला रात किन होही, अभी थोरे होही, तें हाथ का गा।" खोलबहरा कथे, "नहीं जमे दादा, मोला झन फंसो, गोदी खंती खनइया मनखे, ते मैं कहाँ लीला मिल्ला म रावण बनहूँ।" "अरे एक काम कर जी, अरे तें दिन भर गोदी खनथस त 160, 70, 80 रुपया ले जादा नइ कमास। अब 1 घंटा के तोर लीला हे यार, आज रावण वध हे, तें रावण बन में निकलबे, 10-5 मिनट के तोर रोल हे, ओकर बर मैं 500 रुपया दूहूँ तोला।" अब दिन भर में 100-150 कमइया ला आधा घंटा के बूता म 500 मिलही कही त लालच आना हे। खोलबहरा तैयार हो गे गा। "ले ठीक हे रे भाई, तें सिखोबे त," कहिके। अब सांझ किन लीला सब पार्ट लेवइया मन सब सम्हरत हे गा, त खोलबहरा ला मैनेजर खुद सम्हरात हे। रावण के पोशाक ला पहिना दिस, रावण के कोट लगाइस अउ रावण के 10 ठन मुड़ी वाला खोपड़ी पहिना दिस। ऊपर में गदहा लटके वाला। अब पाछू डहार एक ठन धोती ल ओरमा दिस, भियां म अइसे घिल्लत रहय। अब ओला सिखोत हे, "देख खोलबहरा, हमर गांव के लीला बाजे हे रे भइया, नाक ला झन कटोबे।" खोलबहरा कथे, "दादा, मैं पढ़े लिखे नइ हों, करना का हे तेला बता।" अरे वो कथे, "तें ओकर चिंता मत कर न जी, अरे जइसे पाल पर्दा खुलही ना, तोला पब्लिक बइठे रही आघू म गांव भर के मन, वो पब्लिक कोती तोला गुर्री गुर्री देखना हे। हाँ, पाल पर्दा खुलिस, गुर्री गुर्री देखबे, अउ अइसा अटिया के रेंगबे, अइसा कर करके।" खोलबहरा कथे, "ओतका ल त कर डरहूं। अब कहीं बारता वारता नइ बोलना हे गा?" "हाँ, बोलना हे ना जी।" त वो कान टेढ़ के सुनत रहय, का कहे नहीं। "अइसे अटिया के रेंगबे अउ कबे, मैं रावण, मैं लंका का राजा, अइसे कहना हे तोला," कथे। खोलबहरा कथे, "बस अतकीच कहना हे मैनेजर?" "हाँ, अतकीच कहना हे।" "त ये तो बता, के घांव ल कहूँ?" "अरे, दू तीन घांव कांक कांक के कबे न जी, ओकर बाद दूसरा के पार्ट आ जाही, तोर रोल खतम।" खोलबहरा भारी खुश हे गा, "अतकी ल मैं नइ कह सकहूँ, अतका ल त मैं इसने कहि दूहूँ, मोला 500 रुपया मिलना तय हे," अइसे कहाथे। अब पाल पर्दा खुलिस गा, रावण राजा निकले के पहिली ओकर चेला मन निकलिस, "रावण राजा की, रावण राजा की, रावण राजा की।" अब खोलबहरा अटियात निकलिस, पब्लिक कोती ल गुर्री गुर्री देखत, मैनेजर सिखोय रहय तेन बारता ल बोलिस गा, "मैं रावण, मैं लंका का राजा।" तीन चार घांव कांक कांक के किहिस, तान ओकर ले दुहरी देहे के मोट डांट हनुमान जी के पार्ट ले रहय। ओकर बाद पार्ट आ गे। अब वो खोलबहरा कोती गुर्री गुर्री देखत वो निकलिस, बजान गदा ल धर के। बड़े मोट डांट रहय, हनुमान जी के पार्ट ले रहय ते। खोलबहरा डहर भन्नात देखिस त कथे, "ए रावण, तू रावण तो मैं भी भगवान राम का दूत हनुमान, एक ही गदा से तेरा ले दूंगा प्राण," तो किहिस कथे। खोलबहरा लद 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 कांपत रहय, मैं कहाँ कहाँ फंस गेंव ददा। ये पार के कथा सुनेच नइ रहय वो। 500 रुपया के लालच में ले डरिस पार्ट ला। ओ भुला गे रावण बने कि हनुमान जी अउ चिल्लाइस, "हे रावण!" खोलबहरा दौड़त दौड़त गिस, खोलबहरा दौड़त दौड़त गिस, अउ हनुमान बने रहय तेकर गोड़ ला धर डरिस। बस्ती भर के आघू में बइठे अउ रावण के पार्ट ले हनुमान जी गोड़ ला धरे हे, का कहत जानथो? "मत मार ददा, मत मार मोर बाप, मैं रावण मावण नइ हूँ, मैं खोलबहरा हरों," कथे देखत हे। तो सच्चाई छुप नहीं सकती बनावट के उसूलों से, और खुशबू आ नहीं सकती कागज के फूलों से, कागज के फूलों से। रोल करना हे तो ईमानदारी से कर। तोर असलियत खुलत देरी नइ हे। दुनिया ला देखाय बर ते का भूमिका करबे? भगवान, 83,99,999 योनि भटकेन तब ये मनखे तन ला पाय हन। अउ ये मनखे तन ह आखिरी हमर सिस्टम हे, एकरे से माध्यम से हम जनम मरण के बंधन ला मुक्त कर सकथन, भगवान के धाम में जगह पा सकथन, भगवान करा जाके विलीन हो सकथन, जेकर लिए आज देख रावण भी ह ये प्रयास करत हे कि कइसनो करके भगवान आ जाय अउ भगवान मोला, मोर परिवार ला, सब ला मारे अउ मार के हमला तार ले के। सज्जनों, आप सबके भी जीवन धन्य होय। समय के संकेत ला समझते हुए ये रिक्त स्थान के कइसनो भी तरीका से आप पूर्ति करो, लेकिन अगले मंच के लिए हमला भी अवसर प्रदान करो। एक आध दो भजन और सुन लो, ओकर बाद फिर मंच ले हमला छोड़ो, ताकि हम अन्यत्र अउ दूसरा मंच में आपके संयोजन के दूसरा मंच ला भी व्यवस्थित कर सकन। हम समय में आय के बाद भी हमर ऊपर मिथ्या आरोप लगही संचालक संयोजक बन के कि आप समय में नहीं पहुंचे हो, तो मैं आपसे अनुरोध करत हूँ, पीला बत्ती भी संकेत कर दे हे। तो हमर छत्तीसगढ़ के सुपरस्टार अभिनेता कोन हे, जेला पद्मश्री से सम्मानित करे गे हे? अनुज शर्मा जी। अनुज शर्मा जी अभिनय के सम्राट हे, लेकिन ओकर संग संग गीत अउ संगीत के भी बादशाह हे। अउ आपके गांव में जो साउंड सिस्टम लगे हे ना, ओकर ऑपरेटर भी निश्चित रूप से बादशाह हे। मैं बहुत प्रभावित हूँ आपके ऑपरेटिंग से। मैं देखत हूँ सबके लेवल ला इतना ध्यान में रखे हो आप। मोर भाई के आवाज ह थोड़ा बइठे हे, तो बार बार आप ओकर वॉल्यूम ला बढ़ात हो। मोर आवाज ज्यादा होथे तो कम करत हो। काकरो रिदम के आवाज, इतना बेहतरीन ऑपरेटर, एक बार जोरदार ताली बजाओ आप सब। निश्चित रूप से मैं आपके सम्मान करत हूँ। तो चलिएगा, अनुज शर्मा जी के वो प्यारा से नजराना जो पिछले से नवरात्र में लॉन्च करे रहिस हे, ओला आपके बीच में। आरुग हे कलसा दाई, आरुग बाती वो। जय हो। आरुग हे कलसा दाई, आरुग बाती वो। आरुग दिया ना जला दाई वो। आरुग दिया ना जला। बोलो बंजारी माता की। रेडी, 1, 2, 3, 4। आरुग हे कलसा दाई, आरुग बाती वो। आरुग हे कलसा दाई, आरुग बाती वो। आरुग दिया ना जला दाई वो, आरुग दिया ना जला। आरुग हे कलसा दाई, आरुग बाती वो। आरुग हे कलसा दाई, आरुग बाती वो। आरुग दिया ना जला दाई वो, आरुग दिया ना जला। आरुग दोना चाउर आमा के पाना, आरुग फुलवा दाई नीमो के डारा, नरियर जोड़ा लानो हरियर दुबी हो, आरुग गोरस दाई नौधा के देवी हो। आरुग चंदन लानो, आरुग बंदन हो, आरुग चंदन लानो, आरुग बंदन हो। आरुग हे कलसा दाई, आरुग बाती हो, आरुग हे कलसा दाई, आरुग बाती हो, आरुग दिया ना जला। दाई हो, आरुग दिया ना जला। बोलो शीतला मैया की। अंगना ला लीपे पोते चौक पुराए वो, गोहला के तीरे तीरे कलसा सजाए वो, तोरे सवागत रे धूप चढ़ाए वो, सिरजहूँ दुर्गा दाई जोत जलाए वो। आरुग चूरी लायो, आरुग फुंदरी वो, आरुग चूरी लायो, आरुग फुंदरी वो, आरुग चुनरी चढ़ा। दाई वो, आरुग चुनरी चढ़ा। आरुग हे कलसा दाई, आरुग बाती वो, आरुग हे कलसा दाई, आरुग बाती वो, आरुग दिया ना जला। दाई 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 वो, आरुग दिया ना जला। बोलिए राजराजेश्वरी महामाया मैया की जय। प्रेम से बोल राजा रामचंद्र की। आयोजक परिवार अब कहाथे, मानस रूपी गंगा इहाँ बोहावत हे, डुबक डुबक के नहाय ल कहाथे। मैं नी कहंव गुरुजी, ये मन फाग गीत गाय ल कहाथे। एक ठन आगंतुक मंडली अपना पात्र परिचय इस मंच तक संप्रेषित करें। हेलो, चलो भाई, फागुन महीना लग गे हे। हाँ, हाँ। होली के तिहार करीब हे तो माहौल आप ला देना पड़ही होली के, है ना? अपन जगह में बैठे बैठे उत्साह, एनर्जी अउ चेहरा में मुस्कान, ताली बजाते हुए होली के जो मस्ती रथे, ओकर एहसास करना हे बैठे बैठे। तो चलो, एक बहुत ही प्यारा सा फाग गीत, ओकर बाद फिर जैसे निर्देश होही आयोजन से। ढम ढम ढोल बाजे, पैरी हा तोर बाजे, छुम छुम छना ना ना ना। छुम छुम छना ना ना ना। ये दीवाना बनाए राधा वो, ये दीवाना बनाए राधा वो, तोर पैरी के रुम झुम, तोर पैरी के रुम झुम। ये दीवाना बनाए राधा वो, ये दीवाना बनाए राधा वो, तोर पैरी के रुम झुम, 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 तोर पैरी के रुम झुम। मोला मोहना बनाए राधा वो, मोला मोहना बनाए राघव, तोर पैरी के रुमझुम, तोर पैरी के रुमझुम। हाँ, तोर घर गयों मैं सुपा मांगे बर, तोर घर मांगे बर जी, सुपा मांगे बर। तोर घर गयों मैं सुपा मांगे बर, सुपा मांगे बर जी, सुपा मांगे। सुपा मांगे बर जी, सुपा मांगे बर। सुपा मांगे बर जी, सुपा मांगे। हाँ, सुपा मांगे बर जी, सुपा मांगे बर। सुपा मांगे बर जी, सुपा मांगे बर। सुपा देवत मुँह मोड़ दिए ना। सुपा देवत मुँह मोड़ दिए गोंदा फूल। का तैं, का तैं मोला मोहनी डार दिए गोंदा फूल, का तैं मोला मोहनी डार दिए ना। का तैं मोला मोहनी डार दिए गोंदा फूल, का तैं मोला मोहनी डार दिए ना। का तैं मोला मोहनी डार दिए गोंदा फूल, का तैं मोला मोहनी डार दिए ना। मोला मोहनी डार दिए गोंदा फूल, का तैं मोला मोहनी डार दिए ना। का तैं मोला मोहनी डार दिए गोंदा फूल, का तैं मोला मोहनी डार दिए ना। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। प्रेम से बोलो राधे कृष्ण भगवान की।